काहे धनी खिसिया गइले बाड़ी कथी करे पतुला गल बाड़ी कहेलू हमारा के का कोइल गइल जब से यादो न कोइल अरे लागे हमार क्रिया झूठे खा गइल लंदन जाके बोलमुआ हमके भुला गइल। लंदन 2 गाना रिलीज हुआ जो कि धर्मेंद्र पटेल ऑफिशियल यूट्यूब चैनल पे आई है। गाना की जाए के ना मन करे तोहरा से दूर हो पैसे के कारण दानी बानी मजबूर हो तो नाही जे कमाइब तो कहाँ से खियाइब करब याद तोहे हरदम हिनियावा कदी चंदन ए राजा जाता रा तू तो लंदन। नमस्कार दर्शक बिन, अभी हमारा साथ फिर से उपस्थित बनी धर्मेंद्र पटेल जी। यहाँ के गाना एक बार पहले भी राजा जात रहा लंदन काफी वायरल भर है, जौन की रंजीता कुमारी भी रील बनले रही, वो भी काफी वायरल भर है। ओकरा पर सफलता के बाद फिर एक बार और लंदन 2 आ रहा बा। यहाँ के साथ हम कुछ आज बातचीत करे वाला बनी लंदन 2 के लेके। तो सबसे पहले धर्मेंद्र पटेल जी और हमारे यूट्यूब चैनल जी के स्क्रीन में स्वागत बा जी। आपके भी स्वागत बा और आपके चैनल के माध्यम से जितना दर्शक लोग देखा तनी सभी के दर्शन हुजूर के प्रणाम बा। और कार चाहत जागल की लंदन 2 लियावे के सोची। देखिए अब हमारे ये का नाम एगो गाना बनेनी सन राजा जाता रहा लंदन, जो उनकी इससे पहले आप ही इंटरव्यू ले रहे जी जी। तो बहुत बढ़िया लेवल पे बाजल और बहुत सारा पब्लिक के प्यार आशीर्वाद मिलल। तो हमने सोचनी सकी एक पार्ट 2 भी बनावल जाओ तो लंदन 2 गाना बनैले बानी सन जी। हाँ, जो रिलीज भइल बा उ गाना कौन चैनल पर रिलीज भइल बा? ये धर्मेंद्र पटेल ऑफिशियल यूट्यूब चैनल पे आई बा लंदन 2 गाना। तो आप सब लोग धर्मेंद्र पटेल ऑफिशियल यूट्यूब चैनल पे जाएं और लंदन 2 गाना के देखिए एक बार। और पहले जो रहुआ ईगो रिकॉर्ड से रिलीज कनी काश माइंड में आल की जे आप रहुआ खुद के अपन चैनल बनाई, आप बहुत सारा और गाना देखल जा रहल बा, खुद के ही चैनल पर आ रहल बा, पहले वाला चैनल पर काहे ना ईगो रिकॉर्ड? जी जी। देखिए का होला कि मतलब एगो भाई में बंटवारा हो जाला तना आई तो चैनल होते एकर कोनो मतलब एगो लिमिट ना रहला, उससे कोनो दिक्कत नहीं है। हम मतलब ऑफिशियल पे ही अब मेहनत करतानी और ऑफिशियल पे ही रिलीज करतानी। और ज्यादातर और गाना देखा जाला पति पत्नी के ऊपर बनावेनी, और बहुत सारा सिंगर बा लोग तो बहुत सारा वर्ड ऑर्केस्ट्रा सॉन्ग भी लोग बहुत सारा गाना निकाल के वायरल हो रहा, उस सब पर हुआ काहे ना विचार करें कि सिर्फ पति पत्नी के ऊपर लेके ही गाएगी। देखिए जब हमरा साफ सुथरा और पति पत्नी के ऊपर मिल जाता तो हम थोड़ी चोली काहे लगाई, जब हमरा साफ सुथरा मिल ही जाता मैटर। जी जी। बहुत बड़ा यहाँ के तमाचा मारे नहीं और सब सिंगर के ऊपर पति पत्नी के ऊपर गाना गा के। तो यहाँ के पहले जो गाना गईले रहनी चाहे कि एक बार ओके भी 2 शब्द गुनगुना दी जी। पहले वाला कि जाए के ना मन करे तोहरा से दूर हो पैसे के कारण दानी बानी मजबूर हो तो नाही जे कमाइब तो कहाँ से खियाइब करब याद तोहे हरदम हिनियावा कदी चंदन ए राजा जाता रा तू तो लंदन। और ई जोन गाना रिलीज भइल आज रउआ ऑफिशियल चैनल से चाहे एके भी 2 शब्द गुनगुना देता। लंदन 2 गाना रिलीज हुआ जो कि धर्मेंद्र पटेल ऑफिशियल यूट्यूब चैनल पे आई बा। गाना के बोल बा काहे धनी खिसिया गइले बाड़ी कथी करे पतुला गल बाड़ी कहेलू हमारा के का कोइल गइल जब से यादो न कोइल अरे लागे हमार क्रिया झूठे खा गइल लंदन जाके बोलमुआ हमके भुला गइल। और हमें जी फिट पहले बानी लेडीज के भूमिका निकलले बानी वहां के कहां के हैं जी। देखिए दिल्ली से हमने बोलेले रहे नाम वहां के एक्ट्रेस खुशी सिंह जी बाड़ी, जो उनकी खुशी सिंह के भी बहुत सारा गाना हिट बा भोजपुरी में जी जी। और पहले वाला में तो गाना नाम वहां के रख ले रहनी शिवानी यादव, आ इसमें बदल के रखनी का कुछ। देखिए एकर कोनो गारंटी ना रहा, ई सब कलाकारी क्षेत्र हाउ थोड़ा बिजी रहा। गाँव में तो शिल्पी राज के ही रखनी, इसमें गायक में ना बदले जी जी। एक्ट्रेस में मगर बदल दे। अब गायक में ना बदल ली, गायक अच्छे बाड़ी तो हम काहेला बदली, एक्ट्रेस भी अच्छा बाड़ी हम ये थोड़े और बहुत सारा गायक लोग बालो अंतरा सिंह बाड़ी और भी बहुत सारा लोग बा ना ना। देखिए ओकर उ कोनो गारंटी ना होला कि मतलब है ये गाना हम इनके से गवाएं, हमके अच्छा लागल शिल्पी जी के तो बस शिल्पी जी से गवाएं जी जी। और बीच में रुआ सुने में आल काफी सारा डिमांडेड के बाद तो एक ऑर्केस्ट्रा सॉन्ग गई ले रही
चाहे ओके दो शब्द गुनगुनाई तो। जी एगो गाना ऑर्केस्ट्रा सॉन्ग भी गई माने कि मार दे हम जोगने से मुड़ी पर जौन के उ भी हमारा ऑफिशियल चैनल पे ही आइल बा कि सुनो सुनो ये बाराती जनी कर खुर पाती बोल जोड़ी जदी कर मना मिली ना सपाती देख तारो नाच रह गीता भर के दूरी पर अरे हटना तो मार दे हम जोगने से मुड़ी पर हटना तो मार दे हम जोगने से मुड़ी पर। ये भी गाना रघु धर्मेंद्र पटेल ऑफिशियल पे ही बा जी तो एक बार शायद लग रहा बा लगन में धमाल मचाए वाला बा ई गाना। देखिए हम अपना मुंह से तो ना कह सकत नहीं, हम अपना मुंह से ना कुछ कहिले मगर जहाँ तक उम्मीद तर और होई ना कि ना प्यार ना मिली ना ना। ना ना देखिए अब हम जो भी सिंगर गावेला लोग सोचेला लोग हम बहुत बड़ा स्टार बन जाए, चाहे हम हो कि चाहे दुनिया के कोई सिंगर हो, लेकिन हम अपने आप में हम ना रखनी भैया। हम एक एगो बात सोचे नहीं, ऊपर वाला के प्यार आशीर्वाद और पब्लिक के प्यार आशीर्वाद रही तो एकदम होई। और भोजपुरी में देखल जाला बहुत बड़ा विवाद चल रहा बा अभी, जैसे देख रहा लोग अभी काजल राघवानी पिछला बार प्रमोद प्रेमी के लेके और भी सब लोग के चलत रहे, काजल राघवानी के चलत रहे का कहानियां के जो कहीं अच्छा कर रहल बा। देखिए उ सब का होला कि भैया जबरन दिया ला चंदा ना होला, जौन बात समझ में ना आवे गंदा ना होला, उ सब मैटर का हमरा जानकारी नहीं खे तो ई सब में सॉरी हम ना बोल सकता नहीं। रघु क्षेत्र में गढ़ी माई के मेला लागे वाला बा त का विचार बा ऊपर कुछ गाना लिया बानी कुछ एकदम करे वाला? एकदम गढ़ी माई के गाना हम एकदम जरूर गाइब और बहुत जल्दी भी लियाइब अपना ऑफिशियल चैनल के माध्यम से पूरा मीडिया में बोलता नहीं हम, काहे कि गढ़ी माई एगो 5 वर्षीय मेला लागेला 5 वर्ष के, शायद आप लोग को भी मालूम है, इंडिया के बहुत सारा ठाव से लोग पुए रहता है और गढ़ी माई एगो बहुत जगजननी माई है, तो वहाँ पर भी गाना बने। और रघुआ गढ़ी माई मेला के बारे में कुछ जानकारी होके तो बता सकत बानी? मेला के कैसे जानकारी? मेला तो मेला लागेला 5 जैसे वर्ष का। कब से लागत है सब कुछ ना ना अभी ना लोगों ना ने नहीं दे ना जानकारी। ना ना तो दर्शक लोग अभी हमारा साथ धर्मेंद्र पटेल जी रनिया, तो गढ़ी माई के मेला के बारे में हम और अगला बार मिल रहा भाई त्योहार के साथ में समिति के किसी सदस्य के साथ में, तो अगला वीडियो में मिल जाए होगा। और अभी हम सबके साथ जुड़ा रही है धर्मेंद्र पटेल जी, तो कुछ जानकारी देनी के लिए हम बहुत बहुत धन्यवाद जी। फिर मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए धर्मेंद्र पटेल जी आपको बहुत बहुत धन्यवाद। अपने के भी धन्यवाद।